ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भाजयुमो ह बेरोजगारी के मुद्दा ल लेके आज रायपुर म राज्य सरकार के खिलाफ घेराव अउ विरोध प्रदर्शन करिन। ए बेरा म कतकोन कार्यकर्ता मन ल गिरफ्तार घलो करे गिस। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय कोति ले हरेक किन्नर ल हर बछर 5 लाख रुपया के चिकित्सा बीमा दे जाही। अउ बेमेतरा जिला के थान खमरिया नगर पंचायत के अध्यक्ष अंजना राजेश ठाकुर के खिलाफ कांग्रेस डहार ले लाए गे अविश्वास प्रस्ताव ह पारित हो गे हे। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता युवा मोर्चा बेरोजगारी के मुद्दा ल लेके आज रायपुर म राज्य सरकार के खिलाफ घेराव अउ विरोध प्रदर्शन करिन। युवा मोर्चा के हल्ला बोल आंदोलन म प्रदेश के आने-आने जिला के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन बड़का संख्या म शामिल होइन। भाजयुमो के राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या ह ए आंदोलन के नेतृत्व करिन। मुख्यमंत्री निवास ल घेरे बर निकले कार्यकर्ता अउ पुलिस के बीच कतकोन जगह म झड़प घलो होइस। कार्यकर्ता मन ह ओसीएम चौक अउ कालीबाड़ी चौक म लगाए गे पुलिस बैरिकेड ल तोड़ घलो दे रिहीन। एकर बाद पुलिस डहार ले करे गे लाठीचार्ज म कई झिन भाजपा कार्यकर्ता मन के घायल होए के घलो खबर मिलत हे। ए बेरा म पुलिस ह भाजपा कार्यकर्ता मन ल गिरफ्तार करिन। इहां पुलिस ह कार्यकर्ता मन ल रोके के पूरा प्रयास करिन, फेर कई झिन कार्यकर्ता मन के संग युवा मोर्चा प्रदेश प्रभारी अनुराग सिंह देव अउ अकलतरा विधायक सौरभ सिंह ह मुख्यमंत्री निवास तीर पहुंच गिन, जहां ले ओमन ल गिरफ्तार कर ले गिस। एकर ले पहिली रायपुर नगर निगम करा होए सभा म भाजयुमो के राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या ह राज्य सरकार ले दिसंबर तक सबो विभाग के रिक्त पद ल भरे के मांग करिन। संगे किहीन कि अनियमित कर्मचारी मन ल नियमित करे जाए। ओमन ह चेतावनी दिन कि यदि 3 महीना म सबो रिक्त पद उपर भर्ती नइ करे गिस, त फेर आंदोलन करे जाही। सभा म प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, पूर्व मंत्री अउ विधायक बृजमोहन अग्रवाल समेत जम्मो पदाधिकारी अउ बड़का संख्या म कार्यकर्ता मन मौजूद रहिन हे। उहें, दूसर कोति कृषि मंत्री रविंद्र चौबे ह रोजगार ल लेके भाजपा उपर हमला बोल दिन। प्रदेश कांग्रेस मुख्यालय राजीव भवन म पत्रकार वार्ता म मंत्री चौबे ह किहिन कि छत्तीसगढ़ म जब भाजपा के सरकार रिहिस, तब बेरोजगारी दर 22 प्रतिशत रिहिस, जबकि अभी कांग्रेस के शासन म राज्य के बेरोजगारी दर ह 0.78 प्रतिशत हो गे हे। उमन ह बताइन हे कि छत्तीसगढ़ के युवा मन ला केंद्र सरकार रोजगार देवाय म देश म पहिली स्थान म हवय। श्री चौबे ह ए घलो किहीन कि कांग्रेस के घोषणा पत्र म कहूं भी बेरोजगारी भत्ता के उल्लेख नो हरय। एकर नांव म भाजपा ह युवा मन ला भ्रम करत हे। ओमन ह किहीन कि प्रदेश सरकार डहार ले सरकारी विभाग म नियमित भर्ती करे जात हे। पत्रकार वार्ता म नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिव कुमार डहरिया ह घलो उपस्थित रहिन। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय ह किन्नर मन ला व्यापक चिकित्सा पैकेज दे बर राष्ट्रीय स्वास्थ्य प्राधिकरण के संगे संग आज एक ठिन समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करे हे। सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार अउ केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह कार्यक्रम म मौजूद रहिन। ए बेरा म डॉक्टर वीरेंद्र कुमार ह किहीन कि हरेक किन्नर ला हर बछर 5 लाख रुपया के चिकित्सा बीमा दे जाही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि ए समुदाय के संग न्याय होना चाही। मोदी सरकार समाज के दलित अउ कमजोर वर्ग के कल्याण बर प्रतिबद्ध हरय। केंद्र सरकार ह हाथ, गोड़ अउ मुंह के बीमारी, एचएफएमडी बर राज्य ला परामर्श जारी करे हे। ए बीमारी ला टोमेटो फ्लू के नांव ले घलो जाने जाथे। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय के अनुसार टोमेटो फ्लू के बारे म सबले पहिली केरल के कोल्लम जिला म 6 मई के पता चले रिहिस। स्थानीय सरकारी अस्पताल के अनुसार 26 जुलाई तक कम उमर के 82 झिन लइका मन म ए संक्रमण के पुष्टि होए रिहिस। ए बीमारी के लक्षण म बुखार आना, मुंह म छाला अउ त्वचा म लाल चकत्ता पड़ना शामिल हरय। एकर शुरुआत हल्का बुखार ले होथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। बेमेतरा जिला के थान खमरिया नगर पंचायत के अध्यक्ष अंजना राजेश ठाकुर के खिलाफ लाए गे अविश्वास प्रस्ताव पारित हो गे हे। पीठासीन अधिकारी धनराज मरकाम के उपस्थिति म कराए गे मतदान म प्रस्ताव के पक्ष म 11 अउ विपक्ष म सिरिफ चार ठिन वोट परिस। जानबा के अनुसार कांग्रेस के 10 झिन पार्षद मन ह नगर पंचायत अध्यक्ष के खिलाफ कई आरोप लगात हुए 10 मई के कलेक्टर के आगू अविश्वास प्रस्ताव लाए बर आवेदन दे रिहीन। एकर ऊपर गोठबात होइस अउ मतदान बर 25 मई के तारीख तय करे गे रिहिस हे। फेर एकर एके दिन पहिली ही कोर्ट ह ए प्रस्ताव के खिलाफ स्थगन आदेश दे दे रिहीन। उहें, हाईकोर्ट डहार ले स्थगन हटाए जाए के बाद लगभग 3 महीना के बाद आज मतदान कराए गिस। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के मरवाही वन मंडल म ए बेरा म 20 ले जादा हाथी के दल वन परिक्षेत्र पेंड्रा के बीच कोटमी, केसला, तिलोरा, देवरी कला, देवरी खुर्द के तीर तार म किंजरत हे। इही बीच पाछू रतिहा ए हाथी मन ह कुछु मकान के संगे संग फसल ल घलो नुकसान पहुंचाइन। वन विभाग ह मुनादी करके गांव वाला मन ल हाथी ले दूर रहे के चेतावनी दे हे। अइसने गौरेला रेंज के कोरजा गांव म आज बिहिनिया एक भालू ह बस्ती म पहुंच गे रिहिस। ओकर बाद कुछु ग्रामीण मन ह मिलके ए भालू ल खदेरिन हे। ओती बलरामपुर जिला के वाड्रफनगर वन परिक्षेत्र के ग्राम पंचायत अलका म बाघ ह पालतू पशु ऊपर हमला कर दे रिहिस, जेकर ले कतकोन जानवर के मउत होगे। सूचना के बाद जिला के वन मंडल अधिकारी विवेकानंद झा ह अपन टीम के संग घटनास्थल अउ तीर-तार के जगह के दौरा करके निरीक्षण करिन। ए बारे म एसडीओ फॉरेस्ट अनिल कुमार पैकरा ह बताइन कि कर्मचारी मन के मौका म तैनाती करके गश्ती ला अउ जादा बढ़ा दे गे हे। एकरे संगे संग ग्रामीण मन ला जंगल कोति झन जाए अउ सावधान रहे के सलाह दे गे हे। दुरूग के हेमचंद यादव विश्वविद्यालय ले संबद्ध महाविद्यालय म प्राचार्य के अनुमति ले 10 सितंबर तक प्रवेश ले जा सकत हे। विश्वविद्यालय के अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत श्रीवास्तव ह बताइन कि विश्वविद्यालय ले संबद्ध महाविद्यालय म अभू तक लगभग 60 प्रतिशत पढ़इया लइका मन ह प्रवेश ले डरे हे अउ उहें एकर अलावा अब उच्च शिक्षा विभाग डहार ले जारी एक ठिन पत्र के अनुसार महाविद्यालय म रिक्त स्थान होए म महाविद्यालय के प्राचार्य के अनुमति ले 10 सितंबर तक अउ विश्वविद्यालय के कुलपति के अनुमति ले 20 सितंबर तक प्रवेश दे जा सकही। अउ अब आगू थोड़कुन समाचार सार म। गरियाबंद जिला के मैनपुर थाना म पदस्थ एएसआई शंकरलाल सिदार ह आज थाना म फांसी लगा के आत्महत्या कर लीन। फेर एकर पाछू के कारण अभू तक पता नइ चल पाए हे। कोंडागांव जिला के फरसगांव थाना क्षेत्र म रंधना गांव के रद्दा म पाछू 21 अगस्त के पुल ला पार करत बेरा पासंगी नदिया म एक झिन जवान लइका बोहा गे रिहिस, जेकर शव ला आज बरामद कर ले गे हे। कोरबा जिला के बांगो डैम के गेट म पाछू 22 अगस्त के सेल्फी लेवत बेरा एक झिन जवान लइका गिर गे रिहिस हे, जेकर अभू तक पता नइ चल पाए हे। पहिली त कोरबा के रेस्क्यू टीम ह ओला खोजत रिहिस हे, अब एकर संगे संग बिलासपुर के टीम ह घलो खोजे के कोशिश म जुट गे हवय। एती राजनांदगांव जिला के खबर हवय, जिहां के चिचोला पुलिस ह 196 किलो गांजा के संग कार सवार दू झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। पुलिस के अनुसार, ए आरोपी ह देवभोग ले गांजा लेके पुणे कोति जात रिहिस हे। जब्त गांजा के कीमत करीबन 10 लाख रुपया बताए जात हे। अउ इहें धमतरी जिला के बुराई पुलिस ह एक ठिन गाड़ी ले 5 लाख रुपया के गांजा ला जब्त करे हे। ए मामला म दू झिन आरोपी ला गिरफ्तार कर ले गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भाजयुमो ह बेरोजगारी के मुद्दा ल लेके आज रायपुर म राज्य सरकार के खिलाफ घेराव अउ विरोध प्रदर्शन करिन। ए बेरा म कतकोन कार्यकर्ता मन ल गिरफ्तार घलो करे गिस। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय कोति ले हर एक किन्नर ला अब हर बछर 5 लाख रुपया के चिकित्सा बीमा दे जाही। अउ बेमेतरा जिला के थान खमरिया नगर पंचायत के अध्यक्ष अंजना राजेश ठाकुर के खिलाफ कांग्रेस डहार ले लाए गए अविश्वास प्रस्ताव ह पारित हो गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।